देखा जो भद्रक जो पूजा चली आज 3 दिन धर चली आज शेष दिन में पहुँचला आम सीधा सड़क दक्षिण काली जो नुआ बस स्टाण पाखे दक्षिण काली मंदिर पूजा सहित वार्षिक उत्सव पालन होता यज्ञ होम एवं पूर्णाहुति हुई शेष है आज आम सीधा सड़क विजुआल माध्यम पकेब आप देखिए भद्रकर जो दक्षिण काली पूजा चली आज पूर्णाहुति हुई शेष है सीधा सड़क आम विजुआल माध्यम पकेब आप देखिए ना कहले सुमंत कुमार महांती आज आप चली माँ पाखे पूजा चली केमती कौन नीतिकांति सहित संपूर्ण है कौन कार्यक्रम था ये माँ वार्षिक उत्सव 3 दिन चले। प्रथम दिन कलश शोभा यात्रा, सेकेंड दिन पूजा हुए, थर्ड दिन पूर्णाहुति अच्छी। आज पूर्णाहुति मान द्वितीय दिवस आज लोक मान समागम हो 3 दिन आम प्रसाद सेवन व्यवस्था करूँ। प्रथम दिन प्रसाद सेवन होता, द्वितीय दिन प्रसाद सेवन होता, आज तृतीय दिन प्रसाद सेवन हो तथापि केमती कौन लोकंर समागम रोचे आपण तो आसिक देखुं लोक मानकर केते समागम होती प्रसाद सेवन करने ये मिनिमम 20,000 लोकंर प्रसाद सेवन व्यवस्था कराई। लोक मानकर शांति श्रृंखलार सहित लोक मैंने प्रसाद सेवन करुँच आसिक देखुं। आपण मध्यम आम कहूँ भद्रकर ये भद्रकाली दक्षिणेश्वर काली जो अच्छा आपण माध्यम यार केमी प्रचार प्रसार हम देखूँ। ये कमिटर समस्ते जन जन मेम्बर अच्छा जो मानकर माने ये सत्यभाई जी अच्छा परिचालन आम समस्ते आज पूर्णाहुति शेष करा काली दक्षिण काली भद्रक नुआ बस स्टाण पाखे पूजा चलता 3 दिन धरी आज शेष पूर्णाहुति चली। ना कहले रंजन कुमार नायक वरिष्ठ आईनजीवी भद्रक। माँ जो पूजा चलता कौन केमती आप माँ पूजा सत्यनारायण दास माँ स्वप्न कहले से
ଏଠି ମାଆଙ୍କୁ ପ୍ରତିଷ୍ଠା କରିବା ପାଇଁ ସେ ଗୋଟେ ସଂକଳ୍ପ ନେଲେ, ଯାହାକି ଆଜି ଅଷ୍ଟାଦଶ ଜନ୍ମ ଶତବାର୍ଷିକୀ ପାଳିତ ହେଉଛି। ପ୍ରତିବର୍ଷ ଏହିଭଳି ପ୍ରତି ଧୁମଧାମରେ ହୁଏ, କୀର୍ତ୍ତନ ହୁଏ, ଆପଣଙ୍କର ଯଜ୍ଞ ହୁଏ। ପ୍ରାୟ ଆପଣଙ୍କର ଭଦ୍ରକବାସୀଙ୍କୁ ମାଆଙ୍କର ପ୍ରସାଦ ବଣ୍ଟନ କରାଯାଏ ଏବଂ ବହୁ ଲୋକ ଏଥିରେ ଭାଗ ନେଇଥାନ୍ତି ଏବଂ ବହୁ ମହା ଆଡ଼ମ୍ବରରେ ମହା ସମାରୋହ ପାଳିତ ହୋଇଥାଏ ଏବଂ ମା ପ୍ରକୃତରେ ଭଦ୍ରବାସୀଙ୍କୁ କରୁଣାମୟୀ ମା ଭଦ୍ରବାସୀଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ ମୁଦ୍ରାରେ ସେ ଦର୍ଶନ ଦିଅନ୍ତି ଏବଂ ଭଦ୍ରକବାସୀଙ୍କର ଯେତେ ଝଡ଼ଝଞ୍ଜା ଯାଇଛି, ଆପଣଙ୍କର 1999 ମସିହା ମହାବନ୍ୟା ବାତ୍ୟା ଠାରୁ ଆରମ୍ଭ କରି ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯେତେ ପ୍ରାକୃତିକ ଦୁର୍ବିପାକ ଯାଇଛି, ମା ତା ଆପଣଙ୍କ ଭଦ୍ରକବାସୀଙ୍କୁ ଢାଙ୍କି ରଖିଛନ୍ତି। ତେଣୁ ମା ହେଉଛନ୍ତି ଭଦ୍ରାକାଳୀ, ଇଏ ହେଉଛନ୍ତି ଦକ୍ଷିଣାକାଳୀ। ଉଭୟ ଦୁଇ ପାର୍ଶ୍ୱରେ ରହିକି ଭଦ୍ରକବାସୀଙ୍କୁ ଏକ ମାନେ ଆଶୀର୍ବାଦ ମୁଦ୍ରାରେ ତାଙ୍କ ପଣତକାରରେ ଆଶ୍ରୟ ଦେଇଛନ୍ତି। ତେଣୁ ପ୍ରତ୍ୟେକ ଭଦ୍ରବାସୀଙ୍କର ମାଆଙ୍କ ପ୍ରତି ଯଥେଷ୍ଟ ସମ୍ମାନ, ଯଥେଷ୍ଟ ଭକ୍ତି ଶ୍ରଦ୍ଧା ରହିଛି। ତେଣୁ ଏ ଅନୁଷ୍ଠାନ ପ୍ରତିବର୍ଷ ମାନେ ଆପେ ଆପେ ଲୋକଙ୍କର ସାହାଯ୍ୟ ସହାନୁଭୂତିରେ ପାଳିତ ହେଉଛି ଏବଂ କାହାରି ବ୍ୟକ୍ତିଗତ ବ୍ୟବସ୍ଥା ଅନୁସାରେ ଏଟା ପାଳିତ ହେଉନାହିଁ।